कि घर में छिपके जैसे चिपके दीवार से आओ सही चिपक जा तू अपन भतार से कि ढेर दिन पे आइलू हो नैहर से कार से आ भर ही मजा दा तू अपन भतार के ओमे हमार लाइन ना कि आज भर ढेर दो ढोढ़े जनी छेड़ दा अरे थकल बा मिजाज जनी हो वाला फिर दा तो लेकिन हम सादा ना म्यूजिक के साथ जाते हम जैसे कहे वो सिर बजा झोंका पर कैसे भाव बटे सुनिए कि घर में छिपकेली जैसे चिपक दीवार ओ सही चिपक जा तू अपन भतार घर में छिपकेली जैसे चिपक दीवार ओ सही चिपक जा तू अपन भतार से ढेर दिन पे आइलू हो नैहर से कार से संगे फील दी हां हां ई अंगा के रहा तरी त हम का करी तुम फील लो ई थकल बा मिजाज जनी हो वाला फिर दा तै सच में फीले पर गानो बाजल टाइम देखिए इहे कहल जाला टाइम के गाना टाइम पे अपना मोने आ जाला हां थकल बा मिजाज जनी हो वाला फील लो हां भाई कबे से नाचो तरी पोरे पोरे दे हमरा टूटतावे हो अरे मन जा बलम दम घुटतावे हो ई पहला ऐसन गाना रलो जौन मुखड़ा अंतरा फर्स्ट अंतरा दूसरा अंतरा ई दोनों ई तीनों हिट रहल सटे ना त देखलो कि कोनो गाना हिट होला त पंच लाइन हिट होला एक जना खिसी कॉलर होला कि तारा ने और हम पंच लाइन ना बजवाइला कोनो गाना सुनला केनु त पंच लाइन हिट रहल लेकिन ई पहला गाना रहल सटे नु कि ई तीनों हिट रहल सटे एकदम कुदारी से गड़ासी से टांगी से एकदम फाड़ चली चली सब वीडियो रहल बतियाई तो फील जान ले पहुंचल हो जैसा हट जाई ना ना अरे फील बा त फील आई से फील चढ़ौले रहे ए कि पोरे पोरे देह मोरा टूटतावे हो देह मोरा टूटतावे हो मान जा बलम दम घुटतावे हो भाई देखी भाई फील पर रुपया देख ली रुपया फील पर कि पोरे पोरे देह मोरा टूटतावे हो मान जा बलम दम घुटतावे हो आवरानी पास बरदास नइखे हो